सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार आज से वाल्मीकि नगर से शुरू करतन अपन प्रगति यात्रा। 2025 के बिहार विधानसभा चुनाव एनडीए नीतीश कुमार के नेतृत्व में लड़त। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आज 71,000 नियुक्ति पत्र करतन वितरित। मगही उत्थान कला परिषद मसौढ़ी आयोजित कैलक चौथा मगध कला उत्सव। मगही विकास मंच जहानाबाद में कैल गेल मगध भूमि पत्रिका के विमोचन। पुरी जगन्नाथ मंदिर में 1 जनवरी से दर्शन करे के नया व्यवस्था हो जाए चालू। संभल के चंदौसी में भेटायल 150 बच्छर पुरान बावड़ी। रामलला प्राण प्रतिष्ठा के पहिलका वर्षगांठ 11 जनवरी के मनावल जाए। महाकुंभ में नागा साधु निकालन शोभा यात्रा। नवादा के पारस सिंह के भेटायल मगध गौरव सम्मान 2024। पायलट बाबा के स्वाभाविक मौत न होयल, उनका पोता कैलक है मुकदमा दर्ज। व्यापार, निवेश और ऊर्जा के क्षेत्र में भारत कुवैत के बीच होयल समझौता। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कुवैत में भेटायल कुवैत के सर्वोच्च सम्मान the Order of Mubarak Al Kabeer. Gaza में गिर रहा है कड़ाका के ठंड, 20 लाख लोग ठिठुर रहलन है। अमेरिकी युद्धपोत गलती से अपने लड़ाकू विमान के मार गिरौलक। गया एयरपोर्ट से कार्गो विमान के सेवा मार्च तक शुरू कैल जाए। गया जी में सड़क पर गंदगी फैलावे पर अब 1,000 रुपया दंड कैल जा सके है। गया टीसन से रद्द पैसेंजर जल्दिए चलावल जाए। बोध गया से रवाना हो गलन 17वां कर्मापा। आओ अब कुछ खेल के समाचार। महिला अंडर 19 एशिया कप भारत बांग्लादेश के हरा के जीत लेलक। उन्हें महिला वनडे में भारत वेस्टइंडीज के रिकॉर्ड 211 रन से हरौलक। खो खो विश्व कप में दर्शक सभे के भेटायत निःशुल्क पार्क। जहां तक मौसम के सवाल है, 25 दिसंबर से पारा 4 डिग्री ऊपर चढ़ जात और लोग के ठंडा से भेटायत निजात। चली चलित अपने सभे के एक बार फिर से भुलेटन काका के राम राम।